जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं वैशाली तारक आप सब्बो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हों सब कुशल मंगल होहू। मैं कुशल मंगल हों, लेकिन मोर तबीयत थोकिन खराब हे। आप मन देख सकथो मोर चेहरा ला और मोर आवाज ला सुन सकथो। सर्दी धरे हवे, सर्दी खांसी हवे, ठीक नहीं होवत हवे। तो आज के मोर वीडियो में आप मन ला दिखाऊँ, का दिखाऊँ संगवारी हो, मोर बहिनी मन आय रिहिस तीजा, तो तीजा के लुगरा लेके नान डरे हवे, तो तीजा के लुगरा दिखाऊँ आप मन ला। अउ का बोलथे, लड़की मन ला तो लुगरा पाटा देखे में बहुत मजा आथे, तो त ओमन ला बहुत मजा आही, काबर कि लड़की मन ला लुगरा पाटा देखे में बहुत मजा आथे। तो चलो देखथन मोर बहिनी मन के तीजा के लुगरा, तो चलो चलथन। त एदे सबो साड़ी ला सकेल के एक जगह रखे हवे। सब्बो दीदी मन के साड़ी हरे, खुशबू दीदी, वर्षा दीदी, रानी दीदी, रेशमा दीदी, वंदना दीदी, सबो कोई के हरे, पांचों झन के। त कदे साड़ी अच्छा दिखत हे तेला कमेंट में बताहू संगवारी हो। त आप मन ला सबले पहिली मोर बड़े दीदी खुशबू दीदी के साड़ी दिखात हों। ए लाल कलर के एम्ब्रॉयडर्ड साड़ी हा मोर खुशबू दीदी के साड़ी हरे, देख सकत हो। अउ ए पीला वाला चुनरी प्रिंट साड़ी हे, गुजराती पैटर्न में हे। यहू हा खुशबू दीदी के साड़ी हरे, लाल वाला अउ ए वाला दोनों हा खुशबू दीदी के साड़ी हरे। तो एला आप मन ला खोल के दिखा देथों, चलो दिखाथों आप मन ला। तो ए साड़ी के ना घिरी साइड जेती घिरी बनथे, ओती ना गुजराती पैटर्न में दे हे, थोड़ा से का बोलथे एम्ब्रॉयडर्ड हे, वर्क हे, अउ पल्लो हा चुनरी प्रिंट हवे। ए दे साड़ी ला देख लो, अउ साड़ी वाली ला दिखात हों। ए दोनों साड़ी, अब साड़ी वाली ला दिखात हों। त ए साड़ी अउ ए खुशबू दीदी एकरे साड़ी हरे दोनों हा। अउ ए दूसरा नंबर के साड़ी ए पिंक कलर के हे, अउ ए हरे वर्षा दीदी के साड़ी, अउ ए हरे मोर वर्षा दीदी, ए एकरे साड़ी हरे। अउ ए हरा कलर के साड़ी अउ ए पीला वाला साड़ी हरे रानी दीदी के। रानी दीदी ला त आप मन जानत हो, फिर भी दिखा देथों। ए हरे मोर रानी दीदी। साड़ी मन मस्त मस्त हे, लेकिन ना फोटो नहीं खींचे हों अलग से, वीडियो के ला ही क्रॉप करे हों, तेकर सेती वतना मजा नहीं आवत हे, लेकिन रियल में अच्छा हे। अउ ए हा मेहरून यानी कत्था कलर में हावे। अउ ए हरे योगू दीदी के साड़ी, योगू दीदी ला भी दिखा देथों। इही साड़ी मोला सबले ज्यादा अच्छा लगिस हे। आप मन ला कैसे लगिस हे कमेंट में बताहू। अउ ए ग्रे कलर के, अंग्रेजी कलर के साड़ी हरे। अउ ए हरे वंदना के, मोर बहिनी वंदना के, वंदना ला भी दिखा देथों। ए दे। अउ ए वाला मोर माँ के लुगरा हरे, मोर माँ ला भी दिखाथों। त आज फरहार के दूसरा दिन हरे, अउ दीदी मन के जाए के बेरा होगे संगवारी हो। अब मोला एकदम का बताऊं, घर सुन्ना सुन्ना लागथे। दीदी मन जाए के तैयारी करत हे, ठेठरी कुरमी बनाए रिहिस हवे, ओला जोरत हे सब कोई अपन अपन बर। एदे ज्यादा कर नहीं बना रहे हैं, थोड़ा सा ही बना रहे हैं। तो दीदी, वर्षा दीदी ह सब कोई बर झिल्ली म पैक करत हवे लेगे बर। घर ससुराल जाथे त पूछथे ना कि मइके ले का रोटी लाने हवो, ऐसे कहिके ओखरे बर पैक करत हवे एकरा दीदी ह। एकरा रानी दीदी ह मिर्ची भजिया बनाए बर मिर्ची में नमक अउ अमचूर ला डालत हवे। घोरा गे हे, तेल गरम हो गे हे। माँ, गैस बंद हे। गरम गरम मिर्ची भजिया बनत हवे। आप मन ला कोन कोन ला मिर्ची भजिया खाना पसंद हे, तेन ला बताहू। आज बनत हे मुर्गा। देखो, मुर्गा बनत हे ओकर मन बर। दीदी मन के जाए के बेरा होगे, अउ बेग ह होवत हे। आय रिहिस तब के गला खराब हे, जात हे तब ले गला ठीक नहीं होवत हे। ले जाए कर। तीसरा एक खाओ खाबे। गानो मानो खाली घर में नहीं है, वो लड़का मन के खेले के। हमरो मन नहा लगा ले, बाय बाय करा संग तेला, टाटा टाटा। ए ह जात जात ए पैसा दिस हे बे। ये दोनों मिलके हो गया राजरानी। संगवारी हो, ये मोर साली हरे, वैशाली है, है ना? तो एकर चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, अउ देखू घलो, काबर कि बहुत अच्छा एकदम एकर बोले के अंदाज बहुत अच्छा लगथे मोला। एकदम निच्चट बोलथे ना, निच्चट छत्तीसगढ़ी। अगर वाकई में छत्तीसगढ़ से प्रेम करत हो आप मन हा, तो एकर चैनल ला एक बार जरूर विजिट करहू, ठीक है? तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। त एदे रानी दीदी घलो चल दिस, वहू अपन गाड़ी म सवार होके फुर ले चल दिस। अउ एक खुशबू दीदी के सहेली हरे, आय रिहिस हवे, यहू जावत हवे घर। राज रानी यानी कि रानी दीदी अपन फोन ला भुला गे रिहिस हवे, तो दे बर आए हों। एदे मोबाइल बिना जिंदगी अधूरा है पूरा। ये वाला दू परत नचवात रिहिस एती लोती। ना, का कथे नहीं, एहे बिजयारी मन के फरार वाला ब्लॉग हे, बना देबे थंबनेल, तो होए का फोटो हा। नहीं, काबर की वीडियो जाके पोस्ट कर दो, ठीक है? थंबनेल बनाए में 2 मिनट लागथे, ले बना दो। तुरंत चाही, तुरंत जाए बर, ठीक है? एक झन कविता साहू नाम के बहिनी हे, जेन ह कमेंट करे रहिस हे कि मोर माँ के जन्मदिन हे 14 तारीख को, अउ ओकर मम्मी जी के नाम हे अमीरा साहू। त कविता साहू बहिनी, आपके मम्मी जी अमीरा साहू जी ला जन्मदिन के बहुत, बहुत, बहुत बधाई मोर तरफ से, अउ मोर जम्मो यूट्यूब परिवार के तरफ से आपके मम्मी जी ला, हमर मम्मी जी ला जन्मदिन के बहुत, बहुत बधाई। अउ एखर अलावा मोला अउ कोई कोई कमेंट करे रहिस हे कि हमर 9 तारीख के जन्मदिन हे करके, तो मैं भुला गेंव ओकर जन्मदिन के ला, मैं भुला गेंव ओकर जन्मदिन रहिस हे ओला। तो मोला दिल से माफ़ी मांगत हों बहिनी कि मैं आपके जन्मदिन ला भुला गेंव, नहीं बोल पाएंव अपन वीडियो में, तो मोला माफ़ करहू, दिल से माफ़ी मांगत हों। अउ बहुत झन ऐसे कमेंट कर रथे तो मैं भुला जात हों, हर कमेंट ला याद रखना पॉसिबल नहीं हो पाए, तो मैं भुला गेंव, ओकर लिए माफ़ी मांगत हों आप मन से। दीदी, खुशबू दीदी, सबो चल दिस, घर सुन्ना सुन्ना लागही अब तो। त आज के मोर वीडियो बस अतने रहिस हे, काली फेर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।